तप दूर कराया। पूरन ब्रह्मा एक दरसाया। घट घट जोत निहारी, गुरु चरण कमल बलिहारी। मेरी मन की दुविधा टारी रे, चरण कमल बलिहारी। मेरी तन की दुविधा टारी रे, गुरु चरण कमल बलिहारी। बोल जगत गुरु भगवान की जय हो। सब वाणी के प्रभाव से ही संसार एक दूसरा के प्रेम में बंधाए हे और प्रेम के स्थापना होए से संसार तो बराबर प्रेम ला बसा करके रखना चाहिए और वाणी ला नियंत्रण दे करके रखना चाहिए। वाणी में संयमता रहना चाहिए। बानी ऐसा बोलिए, मन का आपा खोए, औरन को शीतल करे, आपहु शीतल होए। वाणी ऐसे बोलना चाहिए जेकर से स्वयं ला शीतलता प्राप्त, श्रवण करने वाला भी शीतलता प्राप्त होए, अपना मन में ठंडकता, शीतलता, हृदय ला शीतलता प्राप्त होए चाहिए। तो वो जीवन ला सार्थक बनाने वाला होथे। नहीं तो कल के कथा में बतलाए ना, द्रौपदी के एके बार के वाणी से अतेक बड़े विवाद खड़ा होथे, एके वाणी से बदला के भावना लेकर के मैं एला कोई भी रूप से राज्य नहीं दे सकूं। वो छोटे से अंकुर पैदा हो, कोई भी चीज, अहंकार मतलब बिल्कुल मन में पैदा नहीं होने देना चाहिए। गलत कार्य बिल्कुल मन में पैदा नहीं होना चाहिए। गलत भावना है वो मन में उत्पन्न होने नहीं देना चाहिए। वो बढ़ते गिस ना, जब पांचों पांडव मन के झगड़ा बढ़ते गिस, एक बार जाकर के शांति दूत बन के जाकर के दुर्योधन ला समझाथे, देख दुर्योधन, आप कौरव और ये पांच पांडव, ये मन भाई भाई हो, भाई भाई में अतेक विवाद नहीं होना चाहिए। अतेक बड़े आपके साम्राज्य हवे, तेमे दू चार ठन गांव ला दे देना, दू चार ठन गांव ला दे में का, कौन से हानि हो जाही आपके? आप दू चार गांव दे देव, आप ला प्रार्थना करत हों, विनती करत हों। ऐसे द्वारकानाथ भगवान जा करके दुर्योधन ला समझाथे। पर सच्चा बात अउ उपदेश कोन समझ में आथे? उपदेश काकर समझ में आथे? जे समझदार हे, जे संतोष ला धारण करने वाले हरे, जे गुरु के ज्ञान ला धारण करने वाले हरे, जे समाज के बात ला मानथे, संत के बात ला मानथे, चार झन के बात ला मानथे, गांव के बात ला मानथे, ओकरे बात बनथे। जे पूरा पूरा अहंकारी रहिथे ना, कतनो धन संपत्ति रहिथे, कतनो बड़े परिवार रहिथे, सब के सब जल के भस्म हो जाथे। कुछ दिन के क्षण भंगुर के लिए, चार दिन के चटक चांदनी, फिर अंधियारी रात। चार दिन के चटक चांदनी, फिर अंधियारी रात। तो ये चार दिनिया साधन ला नहीं धरना चाहिए। धरो तो जीवन भर धर करके जेला संभले के सामर्थ्य रहय, ऐसे साधन ला धरना चाहिए। समझाय बर सही बात समझ में नहीं आ, सही आदमी के समझ में आथे, लेकिन सही आदमी हे, वही समझाना चाहिए। जे सही आदमी, हमें समझाना कोन ला चाहिए? जे सही आदमी तेला समझाना चाहिए। जे आदमी एकदम ज्यादा बुरा हवे ना, वो समझाना भी नहीं चाहिए। सोहे मूर्खाणां प्रकोपशान्तये पयः पानं भुजङ्गानां केवल विषवर्धनम्। मूर्ख ला उपदेश देबे ना, त ओकर से मात्र ओकर गुस्सा भर बढ़थे। का होथे? मात्र गुस्सा बढ़थे। ये का दुनिया भर के पर बोलत हवे। उपदेश नाम के चीज ओकर समझ में नहीं आने वाला है। काबर? यहाँ 100% आदमी मन का करथे, मजा लेने वाला ज्यादा है। ज्ञान के जगह में भी बैठ के अगर मजा लेने वाले, मजा लेना चाहथे, ये कोई नाचा गम्मत हरे का, तेन में, एमे स्टाइल मारहूँ, हाँ, रोल मारबे, अलग से जोक से बोलबे, ये जोक से बोले के जगह नोहे। हाँ, न अपन तरीका से, अपन भाषा से वापस जाना नहीं है। ज्ञान, गीता के कहा, गीता बतलात हवे ना, तो गीता के कौन से विषय है? ज्ञान के विषय है। ज्ञान के विषय, अज्ञान ला दूर करने वाला रहिथे ना, अंधकार ला दूर करथे, वही ज्ञान बोले गे। अउ जब ये दुर्योधन ला बोलत हे, सही बात ला बोलत हे, भाई भाई में लड़ाई नहीं होना चाहिए, झगड़ा नहीं होना चाहिए, तो एकरा गुस्सा बढ़ गे, उपदेशो हि मूर्खाणाम्। अब प्रकोपाय न शांतये, उल्टा ओकर गुस्सा बढ़थे, प्रकोप बढ़ जाथे। पयः पानं भुजङ्गानाम्, सांप ला दूध पिलाबे ना, त उल्टा करके सांप के दूध ह विष ह बढ़थे, अउ उल्टा करके सांप ला पिलाने वाला ला सांप वो एक दिन न एक दिन डस लेथे। एकरे वजह से सांप ला दूध नहीं पिलाना चाहिए। जय शंकर। हाँ, वो पाल करके वो भाई जहाँ एकांत में रहने वाला, ते गृहस्थ में रह करके वो माया में फंसाना चाहथे, वो भगवान के भक्ति में लीन हवे, तेला काबर लालच देखात हो, फोकट फोकट दूध ल पिया पिया के। हाँ, अपन मन पी ले करो, दूध पिए काम अपन हो। हाँ, ओकरो कुछ आहार बना है भोलेनाथ हो, ओकर बराबर मिल जाही। तो पानं भुजङ्गानां केवल विषवर्धनम्। वो जैसे सांप ला दूध पिलाबे तो उल्टा ओकर विष बढ़थे। बेंदरा ल कोई आभू अच्छा सोना का हार ला धरे हो दाई, अब एक कराही ते एक ठन हार ला पहिना के देखू भला, तुरंत कुदा के फेंक दिही वो। सोना का हार के महत्व ल कोन जानही, महतारी मन जतना जानही ना, ये सम्मान वाले मन जतना हार के सम्मान ल जानही, दूसरा मन नहीं जान सके। बेंदरा सोना का हार ला पहिना दे, हुदाई हो तो काला वो जान डारही, तुरंत कुदा के फेंक दिही। वइसने बुरा जे आदमी हवे ना, ओकर पास में अच्छा बात नहीं सुहाय, ज्ञान के बात नहीं सुहाय। यज्ञ चलत रही, धर्म के बात चलत रही, ज्ञान के बात चलत रही, अउ बगल में जाकर के ताश खेलही, वो कइसन धर्म है? ये कलयुग के धर्म है। जुआ खेलना, ताश खेलना, अहिंसा व्रत रहना, मांस मछली खात हे, सुरा पान सोहे, ते नर नरक में जात है, माता पिता समेत के। ऐसे जीवन ला सुधारना है, संवारना है, तो पूर्ण रूप में सात्विक बनाना, सात्विक बनाओ, सात्विक आहार करो, जैसा खाओगे अन्न, जैसा खाओ अन्न, तैसा बन। मन ला बना के रखबे ना, तो बिल्कुल सादा सिंपल बना के रखना चाहिए। सात्विक रहो ना तो भगवान के नाम के गिनती आही, अउ राक्षस सरीख भोजन करहू, कोनो खून ल मार, कोनो मार के काट के, अउ मैं मारबे काटबे त का खून नहीं निकले का? बलि प्रथा स्वीकार करहू, दूसरा ल मार करके, दूसरा जीव ला भुगता करके अपन जीविकोपार्जन करहू, ये कहाँ का धर्म है? तो ये सात्विक बने के पूरा पूरा उपाय हवे कि ये छोड़ देना चाहिए, परित्याग करना चाहिए। ये उपदेश ओला कहे जाथे, जेला बतलाय के समय कोई भी चीज ला बतलाय बर डर्रा मत। जे धर्म बोले, जेला करना है, धर्म का चीज हरे, धर्म का चीज हरे, जतना अकन शास्त्र, पुराण, वेद, ज्ञान करना है, सीखे, ओतना करना धर्म हरे। अउ जतना अकन नहीं करना है, मना करे ना, ओतना करना अधर्म हरे। तो अब जब दुर्योधन ला समझाथे, पांच ठन गांव दे देबे, ओकर बाद में ओकर समझ में नहीं आय, पांच ठन गांव के दस, भगवान मैं एक ठन गांव भी नहीं देंव। सुई के नोक, सुई ल मड़ाथे, सुई ल नोक मड़ाथे ना, नोक, ओकर नोक के बराबर में भी जगह नहीं देंव, पांचों पांडव ला बोल दिस। नहीं, भाई भाई में अइसे नहीं करे श्री कृष्ण। त कथे, एला बंदी बना लेव श्री कृष्ण, एला बंदी बना लेव। आशिक बंदी बना लेथे। बंदी बनाय बर जब तैयार होथे, सब झन आदेश दे दिस, उहाँ कृपाचार्य बइठे, द्रोणाचार्य बइठे हे, विदुर हवे, हैं? धृतराष्ट्र स्वयं बइठे हवे, पर एको झन नहीं बोल सके से नीति युक्त बात बोलत हवे, तेला काबर बंदी बनाहूं? काबर जानत रहिस कि ये ह ढीठ हवे, ये बहुत ज्यादा मूर्ख हे, ओकर सामने ज्यादा बोलना भी उचित नहीं है, समझाना भी उचित नहीं है, समझ के। सब ओकर सैनिक मन जब मारे बर आथे ना, तो भगवान ला कोन मार सकथे गुरुजी? वो तो आदि नारायण के अवतार है, द्वारकानाथ भगवान है वो। आदि नारायण के अवतार हरे। भगवान अपन स्वरूप ल बढ़ाथे, विराट स्वरूप बनाथे अउ धरती से लेकर के आकाश तक के अपन स्वरूप ल बनाथे अउ सूर्य के समान जब चमके चालू होथे ना, त सबके आँखी चौंधिया जाथे। बोले कृष्णचंद्र भगवान की जय। बोले द्वारकानाथ भगवान की जय हो। तब कहीं जाकर के दुर्योधन के अहंकार छूटथे, घमंड छूटिस अउ आँखी रमजत रमजत ओकर ले खसकिस। तो जे बात ला मानथे ना, ओकरे दुनिया में यश होथे, ओकरे दुनिया में नाम चलथे। जे गुरु के बात ला माने, जे माता के बात ला माने, जे पिता, माने बर का का मानना हवे? माँ के बात ला मानना है, बाप के बात ला मानना है, गुरु के बात ला मानना है, नीति के बात ला मानना है, धर्म के बात ला मानना है, नियम के बात ला मानना है। अउ ये सब बात ला मान करके जतना कन ला मान डरेस, ओतना कन ला सानना नहीं है। एक तो मानो मत, एक तो मानो मत, जतना कन ला जान डरे हो, ओतना कन ला बिल्कुल मानना है, सानना नहीं है, अउ बिल्कुल मानना है, सब ला मानना है। अउ मानना है, त माने से का होथे? माने से दाई हो मर्यादा, माने से का मिलथे? माने में नहीं ते अपमान हे, माने में मान संगे नहीं ते अपमान हे। पथरा के संगी भगवान हे। यदि कोई सोच बने तो ये साधारण पथरा समझ जबे ना, तो कुछ नहीं होने वाला है। पर महाराज हे, ये में प्राण प्रतिष्ठा दिला हे अउ बला हे, हमला बठाइस, ओ दिन बताइस, आगच्छ कैलाशवासी चात्र स्थरो यावत्ते पूजा करिष्यामि तावत् शांति नो न भव। अइसे अतना कर मंत्र ला बोलबे ना, तहन भगवान भोलेनाथ हे ना, वो अइसे डमरू बजाते हुए वो कैलाश में पहुंच गे। बोले उमापति महादेव के। तो ये भगवान ला आय बर कोई देरी नहीं रहे, भगवान ला बनाने वाला चाहिए, श्रद्धा सुमन से मानने वाला चाहिए। तो श्रद्धा के भूखे भगवान हे, धन के भूखे भगवान नहीं हे। भगवान बर माने बर श्रद्धा चाहिए, सुमन चाहिए, समर्पण के भावना चाहिए, तब कहीं जाकर के भगवान आय अउ हृदय में विराजमान करथे। तो ये मानना है, मानथे, ओकरे बात मानथे, ओकर सर्वस्व काम बन जथे। एकर सेती कहे माता हो, मान अउ मर्यादा कहाँ से प्राप्त होथे? माँ मन से, माँ मन से ही मान ला सीखना है हमला। मर्यादा कहाँ हमला मिलथे? माँ बतलाथे कि मर्यादा कइसे, बेटा हो, मर्यादा ये होथे। त माँ ला मर्यादा के ज्ञान कहाँ होथे महतारी हो? माँ ला मर्यादा के ज्ञान होथे मूड़ ला ढाँके से, मूड़ ला ढाँके से। मर्यादा ज्ञान कहाँ होथे? महतारी मन ला, महतारी मन ला ज्ञान कहाँ होथे? मूड़ ला ढाँके से ज्ञान होथे महतारी हो। अउ अनेकों प्रकार से अपन पति ऊपर निवृत्ति हो जाथे, संकट से वो उबार देथे। हाँ, मर्यादा से रहिबे ना, मान ले, जेला मानना, जेला ससुर ला मान ले, मान ले, जेठ ला मान ले, माता ला मान ले, पिता ला मान ले, गुरु ला मान ले, भाई ला मान ले, बंधु ला मान ले, त ये माने के मर्यादा हरे। अब मर्यादा में रह के मान ले। एक दिन के बात हरे, दुर्योधन कहिथे, ते सबले बुढ़वा होए के बाद में, सबके बाबा दादा होए के बाद में ते पक्ष लेथस। भीष्म पितामह बोलथे, भीष्म पितामह बोलथे, पर ये बात ला कोन जान डरथे? भगवान द्वारकानाथ। अउ जेल धर्म मानने वाला हे ना, ओकर हमेशा भगवान रक्षा करथे। त ये